नमस्कार प्रणाम भैया लोग। हम राइटर धनेश दरकन स्वागत करते हैं रउआ लोग के अपन यूट्यूब चैनल में। तो हाँ भी आज हम लेके आल बानी रउआ लोग खातिर अलबेला अशोक के ट्रैक के ऊपर जो उनका एगो गाना मार्केट में बहुत बवाल मचावता भैया लोग। जे गाना के बोला दिल लेके भागल एगो गुंडा सखी। तो हाँ भैया लोग यही धुन पर हम लेके आल बानी एकदम औसाने मैटर बा भैया लोग। जैसा रउआ लोग के चाहिए बहुत ही ज़बरदस्त मैटर बा भैया लोग। रउआ लोग के बहुत पसंद आई, अगर पसंद ना भाई तो एगो डिसलाइक मार देम लोग। तो हाँ भी एक बात और कहल चाहता नहीं, अगर वह सिंगर बनल चाहता नहीं तो हमारे चैनल से जुड़ जाई। कैसे कि सिंगर से रिलेटेड वीडियो लेके आते रहने भैया लोग। गाना कैसे लिखल जाला, गाना में तुकबंदी कैसे मिलावल जाला, डेली नया नया मैटर वो लोग खातिर लेके आते रहनी। तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन कॉल करके घंटी के दबा दी। तो चलिए भैया बिना स्किप किए वीडियो के स्टार्ट करल जाऊँ। तो चलिए लोग रउआ लोग पहले एक नज़र पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाऊँ। चोरी चोरी उ छुपके से देखे, जब जाई तो हमके निरेखे। ये दोबारा भैया लोग फिर से। रोज करेला इशारा, रोडवा पे होके खड़ा। ये दोबारा भैया लोग फिर से। बात करल चाहेला सखी। ये एक बार भैया लोग फिर से। आ प्यार ओकरे से करीला सखी, आ भीतरे से पीरा हम सहीला सखी। ये दोबारा भैया लोग एक दोसर बात वो रिटर्न में बा। रउआ लोग डेमो गा के सुनाएम तो रउआ लोग समझ जाए लोग। तो चलिए भैया लोग रउआ लोग डेमो गा के सुना दिया, स्पष्ट हो जी भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट करल जाओ। चोरी चोरी वो छुपके से देखे, जब जाई तो हमके निरेखे ए सखी। आ चोरी चोरी वो छुपके से देखे, आ जब जाई तो हमके निरेखे। आ रोज करेला इशारा, रोडवा पे होके खड़ा। आ रोज करेला इशारा, रोडवा पे होके खड़ा। आ बात करल चाहेला सखी, आ प्यारे ओकरे से करीला सखी। आ भीतर से पीरा हम सहीला सखी। आ प्यारे ओकरे से करीला सखी। आ बात ओकरा से न कहिला सखी। तो हाँ भैया लोग ये रहा मुखरा कैसा लागल भैया लोग, अच्छा लागल ना तो एगो वीडियो के लाइक करी लोग, कमेंट करी लोग, शेयर करी लोग भैया लोग। तो हाँ भैया एक अंतरा कल शाम के 5 बजे रिलीज हुई। रउआ लोग तैयार है हम लोग, आ के तैयार रही कमेंट करके अपन राय जरूर देम लोग। तो चलिए लोग एगो वीडियो के लाइक कर दी लोग। तो चलिए मिलल अगले वीडियो में, तब तक बाय, जय हिंद।